अगर आप भी चाहते हैं बंशीधर चौधरी, धर्मेंद्र निर्मलिया, विक्की राजा, आतिश लाल यादव, राजेश रंजन का ऑडियो और वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे सजनी म्यूजिक को लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना। सजनी म्यूजिक प्रेजेंट रिकॉर्डिंग बाय सहेली म्यूजिक तिलवानी चौक। चले मटक मटक गइल दुनु बहला टक दे पे चढ़ेला बेहाल बिया रे। डीजे बहला के माल हिया रे, एकर गोरे गोरे गाल बिया रे। साउंड बहला के माल बिया रे। चले मटक मटक दे पे चढ़ेला चटक, डीजे बहला के माल हिया रे। साउंड बहला के माल हिया रे। सब सुन रहल छी तेनवाही सब सहेली म्यूजिक के शानदार प्रस्तुति। गलिया बा एकर गुलाबी, कटोरी नियन एकर नाभी। बुढ़ावे में काबा खराबी, जवन के में खोजे ला चाबी। आँख में कोजरा लगा के सबके गरमी चढ़ा के पूछे हमारा से हाल बिया रे। डीजे बहला के माल हिया रे, एकर गोरे गोरे गाल बिया रे। साउंड बहला के माल हिया रे। अखन अहाँ सब सुन रहल छी तेनवाही सब सहेली म्यूजिक के शानदार प्रस्तुति। एकरा फेरा में पड़ल बा सरवन परवीन विकास। रंजन रंगीला रहता रोजे फेरा में उपवास। यादव आती सब विकेश खूब जाने ला कलेस, ठोके जवाना पे ताल बिया रे। डीजे बहला के माल हिया रे, एकर गोरे गोरे गाल बिया रे। साउंड बहला के माल हिया रे। चले मटक मटक गइल दुनु बहला टक दे पे चढ़ेला बेहाल बिया रे।